तो रात के 12:15 बजत हे संगवारी हो, कितना धुंध हे, कितना फॉग हे, तेला देखो यहाँ पे। हमन हन यहाँ पे अरकू रेलवे स्टेशन में। कितना फॉग है, कितना धुंध, देखो। तो फाइनली आज हमन ह जगदलपुर पहुंच चुके हैं। यहाँ से अब फिर बस से निकलना पड़ही हमन ला। और यहाँ भी बहुत ज़्यादा ठंड है संगवारी हो, बहुत ज़्यादा ठंड है। ठीक है, रुक गया। ये देखो रेलवे स्टेशन, पूरा दृश्य। कृपया ध्यान दीजिए, गाड़ी संख्या 18006 समलेश्वरी एक्सप्रेस जगदलपुर से चलकर कोरापुट जंक्शन, राउर तो जय जोहार संगवारी हो, देख सकथो पति देव घूम के आ चुके हे विशाखापट्टनम से और पहुंच चुके जगदलपुर। जगदलपुर से निकल के देख सकथो पहुंच गए हे केशकाल घाटी और ओकर बाद आही कांकेर, कांकेर से चारामा, चारामा से धमतरी और धमतरी से कुरुद। तो संगवारी हो, ऐसे रही सफर। और कांकेर में रहन ना त बहुत ही मजा है। हमन बाइक से, मतलब स्कूटी से घूमे रहेन केशकाल घाटी, अभी नया बनत हे। तो चलो कंटिन्यू बने रहो और आगे एंजॉय। तो संगवारी, धमतरी क्रॉस करके कुरुद आगे, बस स्टॉप में है। और देख सकते हो जो धमतरी के भैया है वो यहाँ मिल गए। तो देख सकते हो संगवारी हो, ओहर आवत हे घर। फिर से पढ़ ले। तो संगवारी हो, देख सकते हो घूम फिर के आगे। और कैसे लागत हे? तो आवाज नहीं जाती, आवाज पूरा खराब हो गई। यहाँ के रहिस ना तो आवाज फुल रहिस हे, अब वहाँ से आके पूरा आवाज अब बैठ गई। 2 दिन बाद खुलही। तो संगवारी हो, पतिदेव आइस हे, है ना, घूम फिर के पूरा वीडियो आप मन देखे हो। विशाखापट्टनम से पूरा अरकू हिल स्टेशन और बोर्रा केव्स लास्ट वीडियो रहिस हे, तहाँ तक पूरा आप मन ला एंजॉय करिस हे, है ना। और घर आ चुके हे और ओखर घर आके पूरा वहाँ तक के वीडियो भी देखे हो, जो आए वाला हल्का फुल्का वाला रहिस हे। तो संगवारी, वहाँ से का का लाने हे तेन ला चलो आप मन ला ओला भी दिखा देथंव, है ना, कि का का लेके आए हे। तो देरी ना करते हुए, काबर की वीडियो मन इसने लंबा हो जाथे। और का का लाए हे तो देखो, आप मन ह देख सकते हो एकरा। तो टूरिस्ट बैग लेके आए हे संगवारी हो। और कौन से ब्रांड वाला है? अमेरिकन टूरिस्टर हरे, है ना। तो देख सकते हो आप मन ह। और एकर अंदर का का है तेला भी चलो खोल के दिखाते हैं, आ जाते। तो चलो सबसे फर्स्ट दिखाता हूँ। तो ये देख सकते हो, ये पार्थ के लिए लेके आए हवे मस्त बूढ़ी वाला स्वेटर, देख सकते हो एकदम प्यारा से है। एला पार्थ भी पहन सकत हे और महू पहन सकत हो। ओला बूढ़ी वाला बहुत ज्यादा ही पसंद है, तो एकदम लंबा लंबा नहीं ले जाओ। और कैसे है तेला बताहू, पार्थ के बूढ़ी है, है ना। तो एक ये हो गए है, और ये देख सकते हो जैकेट, ये हरे ईशू के, तो ये भी मैं पहन सकत हो, आ सकते मोर में, है ना। तो ये वाला हो गया ईशू के। और संगवारी हो, तो जब ना ये पूरा यहाँ से जो मॉल से शॉपिंग करिस ना, कौन से मॉल हरे, मॉल के नाम है? अच्छा, रिलायंस मॉल रहिस संगवारी हो। कहाँ संगवारी हो? स्मार्ट बाजार हरे, रिलायंस रिटेल लिमिटेड ऐसी कुछ हवे, है ना। रिलायंस स्मार्ट बाजार हरे, देख सकते हो, ये रिसिप्ट में लिखा है, काबर कि जो जो चीज वहीं से खरीदे है ना, तो संगवारी हो सब चीज ना खरीदे हे वे। और ओकर बाद ओला देखे के बाद आप मन देख सकते हो, अरकू विले में जो आप मन देखे हो ना, तो हिल स्टेशन गे रहिस हे, बोर्रा केव्स और अरकू विले वाला में, तो ये देख सकते हो गणेश जी भगवान कितना सुंदर से हावे। और जूम करके वो कर लेना है ना, तो देख सकते हो आप मन हा, बहुत ही प्यारा से हावे गणेश जी। तो ये हो गए। तो संगवारी हो, एक पास अउ हावे बहुत सारा सामान, तो चलो आप मन ला दिखात हूँ। और वही वाला हिल स्टेशन से ना, जहाँ पूरा सामान दिखात रहिस हे आज बोर्रा केव्स के पास, तो वही पास से देख सकते हो ये ट्रे जो है कि लकड़ी के हवे, बांस की लकड़ी के संगवारी हो, देख सकते हो आप मन हर। और बहुत ही प्यारा से है, है ना, जबरदस्त देखाओ। और ओकर बाद देख सकते हो ये वाला मोर लिए शॉल लेके आए हे, देख सकते हो संगवारी, एकदम सुंदर से शॉल। और ये हो गए। और ओकर बाद दिखात हो, ये देखो, ये मोर लिए कुर्ती लाए हे, साउथ वाला, साउथ इंडियन वाला लुक दिही करके। तो ये हो गए संगवारी हो। और ये बहुत ज़्यादा जरूरत रहिस मोला, है ना? बाल को वो करूँगी तभी आएगा लग रहा है रे। तो ये देख सकथो, और कलर मन तो बहुत सुंदर हे। काट तो इसे थोड़ा सा। तो संगवारी हो, ये देख सकथो, ये मफलर एकदम मस्त हे, तीन कलर के, और बहुत ज़्यादा जरूरी है। जब मैं वूडी पहनती हूँ तब जरूरत नहीं, लेकिन ऐसे वाले जब स्वेटर पहनती हूँ ना, ओखर लिए तो एखर मैचिंग में कुछ भी नहीं लागे, एदे बस आ सकथे मैचिंग, है ना। तो ये होगे, और दिखाता हूँ आप मन ला एक और एकदम मस्त चीज। तो संगवारी हो देख सकथो, ये ज़्यादा स्पेशल है कि एकदम यादगार हो जाही कि अरकू जब घूमे ल गे रहिस ना, बोर्रा केव्स से पहली गे रहिस हे एमन हा, ब्रिज में गे रहिस हे, है ना, ये कौन से, ये का करे? तो संगवारी हो, अरकू के जब ना हिल स्टेशन से घूम के आइस ना, तो छपरई वाटर पार्क गे रहिस हे, तो उंचे देखे भी हो आप मन हा कि जो आदिवासी है ना, साउथ के जो आदिवासी जंगल वाला, तो उनके जो नृत्य होत रहिस ते वाला, और वहीं से ना देख सकथो आप मन हा, आओ थोड़ा इधर ही आके देखो। तो यहू हा आदिवासी वेशभूषा धारण करे हे। ये आदिवासी ही कहलही कि पहाड़ी कहलही? आदिवासी हो। हाँ, तो देख सकथो संगवारी हो, एकदम आदिवासी लुक, जो कि आप मन ला अभी के जो लास्ट वाला वीडियो है ना, तेमे आप मन ला देखे ल मिलही। और काबर कि ये है ना, पूरा तरीका से यादगार काबर हो जाही, काबर कि संगवारी हो, जब भी कहीं घूमे जा रहे हो ना, जब भी मतलब एक साल हो जाही, 2 साल हो जाही, त ये चीज ला ना, फोटो ला देख के बार बार याद आही कि हाँ, मैं हर एला घूमे ल गे रहे हूँ, ऐसे करके। तो एकदम मस्त है। और महू जाए रहते ना, त मैं अउ बाजू में जो ओमन पहिने रहिस ना, वैसना ला पहिन के महू खिंचाए रहते हो। तो चलो संगवारी हो, इतना सारा लइस हावे। तो जब इतना सारा लीस ना संगवारी हो, तो देखो, एक ये पिक ये वाला है और सेकंड पिक ये वाला है। तो दोनों ही मस्त दिखत हे, है ना। और पतिदेव ह मत दिखावे कहे रहिस हे, लेकिन दिखात हव। और कैसे दिखत हे फोटो मन ह, तेन ला आप मन कमेंट करके जरूर से बताहू। और ये दोनों हो गए। और ओखर बाद संगवारी हो, जब यहाँ से रिलायंस बिग बाजार से ना सामान लीस हे ना, तो देख सकते हो शुगर, वाइट लेबल शुगर, है ना। तो ये पैकेट हा मुफ्त मिले हावे अतना सारा शॉपिंग करे के बाद। देख सकते हो, टू पैकेट्स फ्री मिले हावे। और आजकल ना मॉल मन में इसने अच्छी हो गई है, ये बिग बाजार में जा या सुमित बाजार में जा, शक्करेच ला फ्री देथे संगवारी हो, शुगर फ्री रहो कथे, शुगर ही देथे। तो चलो संगवारी हो, ये वाला वीडियो यहीं तक। और पूरा घूम के ऐसे ये पूरा सफर आप मन ला कैसे लगिस वीडियो में, तेला कमेंट करके जरूर से बताहू। और ना संगवारी हो, एखर बाद अब आने वाला है आप मन के लिए संगवारी हो ऑनलाइन शॉपिंग, साड़ी के कलेक्शन चालू होने वाला है। तो मोर व्हाट्सएप नंबर जल्दी से आप मन कना उपलब्ध हो जाही, तो जल्दी जल्दी ज्वाइन करहू। तब तक के लिए ना संगवारी हो, आप मन हा जल्दी जल्दी से यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर ले रहो और मोर इंस्टाग्राम आईडी पूर्णिमा गोविंद ब्लॉगर, वहू ला फॉलो कर ले रहो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।